ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के मानसून सत्र 21 जुलाई ले शुरू होके 21 अगस्त तक चलही। राज्य सरकार ह डीएपी के कमी ला पूरा करे के वैकल्पिक व्यवस्था करे हे। किसान मन ला डीएपी के जगह विकल्प के रूप म एनपीके अउ एसएसपी खाद सोसाइटी के जरिया ले उपलब्ध कराए जाही अउ खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत जून ले अगस्त महीना तक के एकमुश्त चावल वितरण के समय अवधि ला 31 जुलाई तक बढ़ा दे हे। अब समाचार विस्तार ले। संसद के मानसून सत्र 21 जुलाई ले शुरू होके 21 अगस्त तक चलही। संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू हा सोशल मीडिया पोस्ट म ए जानकारी दीन कि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हा मानसून सत्र आयोजित करे के सरकार के प्रस्ताव ला मंजूरी दे दे हे। ओमन ह बताइन कि स्वतंत्रता दिवस समारोह ला देखत 13 अउ 14 अगस्त के संसद के बइठका नइ होही। राज्य सरकार ह डीएपी के कमी ला पूरा करे के वैकल्पिक व्यवस्था करे हे। किसान मन ला डीएपी के जगह विकल्प के रूप म एनपीके अउ एसएसपी खाद सोसाइटी के जरिया ले उपलब्ध कराए जाही। सरकार ह 3,10,000 मीट्रिक टन एनपीके अउ 1,80,000 एसएसपी खाद के वितरण के लक्ष्य राखे हे। सोसाइटी मन ले किसान मन ला उखर मांग के अनुसार खाद बीज के उपलब्धता सुनिश्चित हो, एखर ऊपर कड़ा नजर राखे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि डीएपी खाद के कमी ला लेके किसान मन ला परेशान होए के जरूरत नइ हे। एखर विकल्प के रूप म राज्य सरकार डहार ले आने रासायनिक उर्वरक जइसे एनपीके अउ एसएसपी के व्यवस्था सुनिश्चित करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मंत्रालय म इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी विभाग के समीक्षा बइठका लीन। बइठका म ओमन ह संबंधित अधिकारी मन ला प्रदेश के दुरिहा के जगह, विशेष रूप ले बस्तर अउ सरगुजा संभाग म नवा मोबाइल टावर लगाए अउ फाइबर नेटवर्क लाइन बिछाए के काम म तेजी लाए के निर्देश दीन। ओमन ह किहीन कि अवइया समय म राज्य म 5000 ले जादा मोबाइल टावर लगाए के लक्ष्य राखे गे हे। मुख्यमंत्री ह कहिन कि ई-डिस्ट्रिक्ट 2.0 के जरिया ले वर्तमान म आने-आने विभाग के 85 ऑनलाइन सेवा के विस्तार करत हुए 250 ऑफलाइन सेवा ल घलो ऑनलाइन सेवा म बदले जाही। ओमन ह कहिन कि योजना के लाभ लोगन मन ल घर बइठे ही ऑनलाइन मिलही, जेखर ले समय बांचही अउ कार्यालय आए जाए म होवइया खर्च घलो कम होही। प्रदेश म लंबित मामला के निराकरण करे बर मध्यस्थता राष्ट्र के लिए अभियान चलाए जाही। ए अभियान ला प्रभावी तरीका ले चलाए बर काली छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा के अध्यक्षता म वर्चुअल बइठका होइस। ए बेरा म ओमन ह कहिन कि मध्यस्थता ले लंबित मामला के संख्या म कमी लाए जा सकत हे अउ पक्षकार मन ला संतोषजनक समाधान मिल सकत हे। ओमन ह सबो न्यायालय ला जादा ले जादा मामला के मध्यस्थता बर चिन्हे अउ रेफरल प्रक्रिया ला व्यवस्थित रूप ले लागू करे के निर्देश दीन। छत्तीसगढ़ स्टेट फार्मेसी काउंसिल ह फीस बढ़ाए के निर्णय वापस ले ले हे। बाढ़े हुए फीस म दोबारा विचार करे बर काली रायपुर म होए काउंसिल के बइठका म सबो सदस्य मन ह आने-आने बिंदु ऊपर पुनर्विचार करके निर्णय लीस कि फीस म कोनो प्रकार के बढ़ोतरी नइ करे जाही। बइठका म ए फैसला घलो ले गीस कि कोविड महामारी काल म घटाए गे पंजीयन नवीनीकरण शुल्क ला 300 रुपया के जगह म 500 रुपया करे जाही। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ स्टेट फार्मेसी काउंसिल ह पाछू 8 मई के नवा पंजीयन अउ नवीनीकरण के संग आने फीस ला बढ़ाए के निर्णय ले रिहिस। खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत जून ले अगस्त महीना तक के एकमुश्त चावल वितरण के समय अवधि ला 31 जुलाई तक बढ़ा दे हे। इस संबंध में सबो जिला कलेक्टर अउ छत्तीसगढ़ स्टेट सिविल सप्लाईज कॉरपोरेशन के प्रबंध संचालक मन ला निर्देश जारी कर दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के पूर्व राज्यपाल शेखर दत्त के काली संझा निधन हो गिस। खराब स्वास्थ्य के चलत ओमन ला दिल्ली के एम्स म भर्ती कराए गे रिहिस। शेखर दत्त छत्तीसगढ़ के चौथा राज्यपाल रहिन। उखर कार्यकाल 23 जनवरी 2010 ले 14 जुलाई 2014 तक रिहिस। शेखर दत्त भारतीय प्रशासनिक सेवा के 1969 बैच के मध्य प्रदेश कैडर के अधिकारी रहिन। श्री दत्त भारतीय थल सेना म शॉर्ट सर्विस कमीशन अधिकारी रहिन अउ बछर 1971 म भारत पाक युद्ध म शौर्य बर सेना पदक घलो पाए रहिन। पूर्व राज्यपाल शेखर दत्त के निधन म आज रायपुर स्थित राजभवन म शोक सभा के आयोजन करे गीस। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज बीजापुर जिला के भैरमगढ़ विकासखंड के गांव फुंडरी म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के जवान मन ले मुलाकात करके उखर हौसला बढ़ाइन। ए दौरान ओमन ह जवान मन के कर्तव्यनिष्ठा, साहस अउ समर्पण के सराहना करत हुए किहीन कि ए जवान मन ले माओवाद प्रभावित क्षेत्र मन म शांति स्थापित करे अउ शासन के योजना ला आम लोगन तक पहुंचाए म जरूरी भूमिका निभाए हे। ए बेरा म बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी, डीआईजी कमल लोचन कश्यप, कलेक्टर संबित मिश्रा, पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र यादव के संग सीआरपीएफ अउ पुलिस विभाग के वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। तेलंगाना के खैराताबाद म होवइया 11वां राष्ट्रीय थाई बॉक्सिंग चैंपियनशिप म नक्सल प्रभावित दंतेवाड़ा जिला के नुपुर ठाकुर, छाया नाग अउ नेहल ठाकुर ह स्वर्ण पदक जीतिन। तीन दिवसीय ए राष्ट्रीय प्रतियोगिता म देश भर के आठ राज्य ले लगभग 150 खिलाड़ी मन ह भाग लीन, जेमा छत्तीसगढ़ के 14 खिलाड़ी मन ह पदक हासिल करिन। पदक जीतइया ए तीनों खिलाड़ी मन ह आज दंतेवाड़ा जिला के कलेक्टर कुणाल दुदावत ले मुलाकात करिन। प्रदेश के कुछ एक जिला म पाछू तीन-चार दिन ले होवत बरसा के सेती सामान्य जनजीवन म असर पड़त हे। बस्तर जिला म पाछू तीन दिन ले होवत सरलग बरसा के चलत इंद्रावती नदी के जलस्तर बाढ़ गे हे। उहें, चित्रकूट जलप्रपात पूरा वेग के संग बहत हे। एती कोरबा जिला म घलो लगातार बरसा के सेती बालको नगर के आने-आने जगह म जल जमाव के स्थिति बन गे हे। उहें, शांतिनगर क्षेत्र म घलो लोगन मन के घर म पानी भर गे हे। एखर ले नाराज लोगन मन ह आज बालको रिंग रोड म चक्का जाम कर दिन। सूचना मिलत ही कोरबा के महापौर संजू देवी राजपूत निगम अधिकारी मन के संग शांतिनगर के प्रभावित क्षेत्र म पहुंचिन अउ परिवार मन ले मिलके स्थिति के जायजा लीन। रायगढ़ जिला म आज बिहनिया ले सरलग बरसा होय के सेती निचला बस्ती के कतकोन घर म पानी भर गिस। नगर निगम के लगभग 200 लोगन के टीम राहत अउ बचाव काम म जुट गे हे। उहें, मुंगेली जिला म घलो आज बिहनिया ले होवत झमाझम बरसा के चलत लोगन मन ल गर्मी अउ उमस ले राहत मिले हे। सड़क म पानी भरे ले स्कूल, कॉलेज जवइया विद्यार्थी अउ ऑफिस जाने वाला लोगन मन ल परेशानी के सामना करे ला पड़त हे। उहें, खेती किसानी के काम म तेजी आए गे हे। इही बीच मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होए अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना जताए हे। उहें, उत्तर अउ दक्षिण छत्तीसगढ़ म एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले, गाज गिरे अउ भारी बरसा होए के चेतावनी दे गे हे। मध्य प्रदेश के आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू के टीम ह जीएसटी घोटाला म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कोयला कारोबारी शेख जफर ला गिरफ्तार कर ले हे। ए व्यापारी ऊपर फर्जी दस्तावेज बना के करोड़ों रुपया के कोयला बेचे के आरोप हे। ईओडब्ल्यू के जांच म करीब 23 फर्जी फर्म अउ कंपनी के खुलासा होए हे। इही कंपनी अउ फर्म मन बर कोयला कारोबारी ह 150 ले जादा बैंक खाता के उपयोग करे हे। ओहा इही खाता के जरिया ले करीब 512 करोड़ रुपया के फर्जी बिलिंग करे हे। पूछताछ म कोयला कारोबारी ह बताइन कि ओहा मास्टरमाइंड विनोद कुमार सहाय बर काम करथे। ईओडब्ल्यू के टीम ह विनोद कुमार सहाय ला पाछू 25 जून के झारखंड के रांची ले गिरफ्तार करे रिहीन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। संसद के मानसून सत्र 21 जुलाई ले शुरू होके 21 अगस्त तक चलही। राज्य सरकार ह डीएपी की कमी ला पूरा करे के वैकल्पिक व्यवस्था करे हे। किसान मन ला डीएपी के जगह विकल्प के रूप म एनपीके अउ एसएसपी खाद सोसाइटी के जरिया ले उपलब्ध कराए जाही। अउ खाद्य नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत जून ले अगस्त महीना तक के एकमुश्त चावल वितरण के समय अवधि ला 31 जुलाई तक बढ़ा दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।